अजी जिंदगी इस कदर जियो कि मौत भी शर्मा जाए, और ताली इस कदर बजा दो कि हमारे आरबी डांस ग्रुप राजनांदगांव शर्मा जाए, राजनांदगांव शर्मा जाए, राजनांदगांव शर्मा जाए। आइए, यही दिल से प्यार करथो। अच्छा, ये डहान के एक झन कहाथे मैं ह कहिके। कोन कोन सच्चा दिल से प्यार करथे, तेला मोला बताओ भाई। वो प्यार करइया मन बर एक ठन शायरी बोल दो, बोल दो। अरे, प्यार करने वालों को दुआ क्यों नहीं मिलती, प्यार में हर किसी को सफलता क्यों नहीं मिलती? अरे, प्यार में हर किसी को दुआ क्यों नहीं मिलती, प्यार में हर किसी को सफलता क्यों नहीं मिलती? अरे, इश्क तो ऐसी बीमारी है मेरे दोस्त, जिसका चारभाठा के मेडिकल स्टोर्स में दवा क्यों नहीं मिलती, जिसका चारभाठा के मेडिकल स्टोर्स में दवा क्यों नहीं मिलती? एक बार जोरदार ताली बजाए। और लड़की मन नाचथे मंच में ना, तो ओकर हंसी में फिदा मत होय करो, समझ गए हो ना? लड़कियों का हंसना एक अदा है, अदा है, अदा है। अरे, लड़कियों का हंसना एक अदा है, अदा है, अदा है। और उस हंसना को जो प्यार समझे ना, वो भगवान कसम सबसे बड़ा गधा है, गधा है, गधा है, गधा है, गधा है। टूरी मन ला दुरिहा ले देखबे ना त धमाल हे, धमाल हे, धमाल हे। अरे टूरी मन ला दुरिहा ले देखबे ना त धमाल हे, धमाल हे, धमाल हे। अउ तीर में आके देखबे ना त 10 रुपया वाले पॉन्ड्स पाउडर के कमाल हे, 10 रुपया वाले पॉन्ड्स पाउडर के कमाल हे, 10 रुपया वाले पॉन्ड्स पाउडर के कमाल हे। अइसन टूरी मन के फैशन होथे। एक चीज मैं पूछना चाहूं, जब तक हमर प्रतिभागी मंडली ये पावन मंच में आ जाए, आयोजक समिति के डहार ले 1001 रुपए के इनाम आप जम्मो झन ला दे जाही। पहली दीदी मन से मैं एक क्वेश्चन करना चाहूं, काबर आपे मन के जनसंख्या ज्यादा दिखत हवे, है ना? तो मैं ये क्वेश्चन करना चाहूं कि हमर पहली जमाना के ये नौजवान संगवारी मन काबर पैसा मांगे? कोनो जानथव? पीछू वाले दीदी मन से क्वेश्चन हे, आगू वाले दीदी मन तो नहीं बता पावत हे। मैं पीछू वाले दीदी मन ला कहना चाहूं, पहली जमाना के नौजवान संगवारी मन काबर पैसा मांगे, कोनो जानथो? ए देख, एकदम सही जवाब दिस हे। नहीं, गलत जवाब हे, खुश मत हो। अउ दीदी मन तो नी दे पात हे जवाब ला, मैं भैया मन से पूछना चाहूं, हमर पहली जमाना के नौजवान संगवारी मन काबर पैसा मांगे? आप मन यदि जानत हो ना, तो बता दे ओकर आंसर ला। जानथो? अरे वो तो अभी जमाना के मन करथे पगला। हमन ये महोदय जी मन बैठे हे, ओमन जानत होही। पहली जमाना के हमर युवा संगवारी मन काबर पैसा मांगे, आप मन जानथो? आपो मन नहीं जानो। चलो, आपो मन नहीं जानो, ना आपो मन नहीं जानो, ना आपो मन नहीं जानो, ना ये साउंड वाले, डीजे वाले भैया मन घलोक नहीं जाने, ना ये कैमरामैन भैया घलोक नहीं जाने। तो मैं आप जम्मो झन ला बता देना चाहूं कि हमर पहली जमाना के नौजवान संगवारी मन काबर पैसा मांगे जानथो? खई खजाना बर पैसा मांगे, पेन कॉपी बर पैसा मांगे, पुस्तक कॉपी बर पैसा मांगे। लेकिन अभी जमाना धीरे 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 बदलत जावत हे संगवारी हो। अभी के बोचकत ले जींस पहिरइया, हमर हादे हादे करके ले जींस पहिरइया संगवारी मन काबर पैसा मांगथे जानथो? अरे एक घा मार ले, दू घा मार ले, अउ मार ले चार मुटका। अरे एक घा मार ले, दू घा मार ले, अउ मार ले चार मुटका। 5 रुपया दे दे दाई, मोला खाए बर जाना हे गुटका, मोला खाए बर जाना हे गुटका, मोला खाए बर जाना हे गुटका कथे। अरे अभी के नौजवान संगवारी मन मार फिल्म के सीखत हे। काला सीखत हे? अरे अभी के नौजवान संगवारी मन मार फिल्म के सीखत हे। अभी कर चेहरा कतरे माल नहीं हे, मार सलमान खान कस दिखत हे। अरे अभी के नौजवान संगवारी मन मार फिल्म के सीखत हे, अउ चेहरा कतरे माल नहीं हे, मार सलमान खान कस दिखत हे। आवो, हम पूरा भाव के संग आमंत्रण कर देबन, समय बहुत कम हे। धमतरी के हमर आदरणीय प्रतिभागी मंडली मन ला कि आप मन ये पावन मंच मा अति शीघ्र अपन उपस्थिति प्रदान करो। आप मन के अगोरा हावे ये पावन मंच मा। आवो, जब तक ये पावन मंच ला आप मन सजावो, हम आप मन के मनोरंजन करन।